इज्जत उन्हें जी कभी है जेके इज्जत वारा हुजन। पर तू पंहिंजी इज्जत अगे ही विञाए चुको आहीं। बाक़ी तुंहिंजे मथां गोली हलाइण जी ख़्वाहिश घणनि जी आहे, पर हिन ॻोठ जे चङे हुअण जे नाते मूं ते फ़र्ज़ु थिए थो त तोखे सज़ा मां ॾियां। तोखे सज़ा मां ई ॾींदुसि, गोली बि मां ई हलाईंदुसि। सावल हर कलमो। रेस चाकर खान हिन भले साईं जे सदके रेस मुझे मुड़स के माफ़ कयो। मां मञा थी त ही ज़ालिम आहे, पर रेस तव्हां ज़ालिम ना आहियो। रब जे पाक किताब खे पुठी न ॾींदो, हिन खे कुदरत वारो सज़ा ॾींदो। तव्हां हिन खे माफ़ कयो। सभाई रेस चाकर खान बाराड़ी न कजें। जेको तो फैसलो कयो आहे उन्हें ते कायम दाइम रह। मां ज़ालिम आहियां त मूंखे मारे छॾ। जाबिर एॾा त ज़ुल्म कया जो ही माफ़ी जे क़ाबिल न आहे, पर पोइ बि भले साईं तो न्याणी जे करे मां हिन खे जान जी अमान ॾियां थो, पर अॼोकी तारीख़ में तव्हांखे पंहिंजो लॾो पटे ही ॻोठ छॾे हमेशा हमेशा लाइ तव्हां वञिणो पवंदो। ऐं उन खां पोइ जेकॾहिं हिन ॻोठ जे आस पास बि मूंखे ही नज़र आयो त हिन जो रत कुता बि न चटींदा ऐं हिन जो लाश मां सुञाण जे क़ाबिल बि न छॾींदुसि। वञ माई वठी वञ शैतान खे, ऐं हींअर जो हींअर ही ॻोठ छॾे हितां हलो।